जय हो गुरु महाराज जी, जय हो गौ माता की भाई। हमें सूचना मिली कि छोटे बच्चों की गैंग का एक सदस्य दुर्घटना का शिकार हो गया। हम भाई टाइम पर पहुंच गए, छोरे की जान बचा ली थी भाई, ना तो बहुत परेशान हो रहा था भाई वो छोरा। फिर अपने भाइयां तै मिल लिया था। फिर हमने सोची भाई नहीं, वो ग्यार में ऐसे बहुत टाइम तक परेशान रहा होगा। हमने सोची उसको नुहा देना चाहिए। फुल सर्दी लग रही थी भाई उसने। फिर हमने गर्म पानी करा छोरे तईं नुहाण तईं, ना तो भाई बहुत टाइम तक परेशान रहता छोटा। फिर उसके बाद उसके नहाने के लायक हमने पानी कर लिया था। उसने पकड़न लाग गए, लेकिन भाज्जै था भाई। उसने नू लाग्गै था कि हम उस तईं कोई गलत काम कर रहे हैं। फिर हम उसने नुहाण लाग गया भाई, फिर भी छुट छुट के भाज्जै था। पर वो नुहाणा जरूरी था भाई, क्योंकि उसने लाग्गै था हम उस तईं गलत काम कर रहे हैं, लेकिन वो उसके लिए एक्चुअल में सही काम था भाई। यही सीन इंसान के साथ होता है भाई। जब कोई मेहनत कर रहा होता है ज़िंदगी में और परेशानी आती हैं, तो उसको ये लगता है कि भगवान जी उसके साथ गलत कर रहे हैं, लेकिन नहीं, वो इंसान को लगता है कि वो गलत कर रहे हैं, पर भगवान जी उसके साथ एक्चुअल में वो उसके सही ज़िंदगी बिताने के लिए वो सब कर रहे होते हैं भाई। ये कुछ टाइम का दर्द था इसका कि नुहाते टाइम वो परेशान रहो था, लेकिन बाद में सुकून भी तो मिला उसने। फिर भाई उसने फुल सर्दी लग रही थी, नुहाने के बाद हमने वो पोंछ दिया था। फुल सर्दी लग रही थी भाई उसने। फिर हमने सोची उसके लिए कुछ करया जावे भाई। फिर घरां चूल्हे धोरे भीतर ले आए थे उसने, आग बळ रही थी। थोड़ी देर सुकून तै बैठा भी वो भाई, लेकिन गिल्ला था। फिर हमने वो सुखा दिया था भाई, सर्दी लग रही थी उसने। फिर उस तै गर्म दूध प्याया कि थोड़ी बहुत गर्मी आ जावे छोरे में। फिर वो सुकून तै बैठ गया था भाई उड़ै कती। तो भाई थोड़ा टाइम निकाल लिया करो भाई, इन तै रोटी गेर दिया करो भाई, ये बोल के कोन्या मांगते भाई। फिर दूध प्याने के बाद फिर हमने इस तै रोटी भी खवाणी सोची भाई कि खा लेवे, क्योंकि सर्दी लग रही थी इसने बहुत ही ज़्यादा भाई। आग धोरे मजा आ रहा था भाई इसने कती बिल्कुल। बीच बीच में भाज्जै भी था आग धोरे तै, लेकिन ज़बरदस्ती बिठाणा पड़ा था। एक बारी वो सूख जाता। फिर छोटे तै रोटी दी भाई, रोटी नहीं खाई, दूध दूध पिया छोरे ने। पर कोई बात नहीं भाई, सूख जाएगा, थोड़ी देर में ठीक हो जाएगा। फिर इनके सूखते इनके बीच में छोड़ दिया था, सारे राजी हो रहे थे भाई कती। फिर छोटे तै लाडू खवा दिए थे, फुल एंजॉय कर रहे थे सारे लाडले। फिर लाडू खवाने के बाद इन छोटे लाडला ठंडे पानी में काढ दिया था, बच गया था भाई छोरा, ना तो दुखी हो रहा था। फिर अपना इनमें मस्ती करने लग गया।